मूंगफली ले लो। भैया का रे गाड़ी लड़ा देले एकर भरपाई के करी? हम करब। मारा सा एकरा के। अरे जियो। छोड़ो ओके। चल अरे चला तनी छड़ा। चला चला। अरे दरोगा जी उनकर गलती नहीं है। का पिटले बा यार, फुल गारंटी बा। क्यों एक एक जना ना अस्पताल में भर्ती हुई लोग। अच्छा तोहरा के तो बड़ा पता बाटे। अरे एकदम हीरो खानी फाइट कैला सब। लगता तहके बहुते रास आ गइल बा। ऐसा कोनो बात नहीं है, फुल गारंटी बा। क्यों एक एक जना ना अस्पताल में भर्ती हुई लोग। अच्छा तोहरा के तो बड़ा पता बाटे। अरे एकदम हीरो खानी फाइट कैला सब। लगता तहके बहुते रास आ गइल बा। ऐसा कोनो बात नहीं है,